अस्सलाम वालेकुम दोस्तों, जीअं त अॼु असीं शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह जे बारे में कुझु अव्हांखे ॼाण ॾियणु चाहियूं था। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह जी पैदाइश 1689 हिजरी मुताबिक़ 89, 90 ऐं 91 मुख़्तलिफ़ महक़िक़ पंहिंजे तहक़ीक़ में महक़िक़नि पंहिंजे तहक़ीक़ में लिखी आहे ऐं 1102 हिजरी सन मुताबिक़ आहे। ऐं शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह जी वफ़ात 1752 ईस्वी ऐं 1165 हिजरी ॿुधाई वञे थी। शाह अब्दुल लतीफ़ जो तालुक़ मुतलवी सादातनि सां हो। संदन वालिद साहब जो नालो शाह हबीब हो। संदन शुजराए नसब शाह करीम खां मिलंदे शाह करीम रहमतुल्लाह अलैह संदन तड़ ॾाढो हो। उनजी मज़ार बि पाण जुड़ायूं बुरड़ी शाह करीम में। शाह लतीफ़ जे वालिद साहब जो नालो शाह हबीब जे वालिद साहब जो नालो शाह कुदूस जे वालिद साहब जो नालो शाह जमाल जे वालिद साहब जो नालो शाह करीम हो। ऐं शाह करीम बि सिंध जो तमामु वॾो शाइर आहे। क्लासिकी शाइरीअ जो ईअं सम्झो त बुनियाद रखंदड़ आहे, जंहिंजा शुरूआत में 90 खां मथे बेत मिलनि था। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह जो शुजाए नसब हज़रत अली करमला वजदन सां मिले थो। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह तमामु वॾा शाइर हुआ। संदन कलाम, संदन मैसेज, कलाम जो पैगाम दुनिया जे वॾनि शाइरनि खां घटि न आहे। दुनिया जे वॾनि शाइरनि जे मुक़ाबले में आणे सघिजे थो, रखी सघिजे थो। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई सिंध जो क्लासिकल शाइर लिखियो वञे थो। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई सिंध जे लोक दास्ताननि खे ॻायो आहे ऐं लोक दास्ताननि खे हिकु अहिड़ो रूप ॾिनो आहे जिन खे अमर बणाए छॾियो आहे शाइरीअ जी दुनिया में, तख़लीक़ जे दुनिया में। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह तमामु वॾा शाइर आहिनि सिंधी ॿोलीअ जा, जिन सिंधी ॿोलीअ जे लफ़्ज़नि खे पंहिंजे शाइरीअ में महफ़ूज़ कयो आहे ऐं हू ताहयात पंहिंजे शाइरीअ जी सूरत में ज़िंदा रहंदा। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह जी मज़ार भिटशाह ते आहे। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह जे वालिद साहब जी मज़ार बि उते भिटशाह ते आहे। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह जे फ़िक्र खे आला दर्जे जो फ़िक्र चई सघिजे थो। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह हिकु अज़ीम शाइर हो। संदसि कलाम में ज़िंदगीअ जो हर पहलू मौजूदु आहे। ज़िंदगीअ जे हर पहलूअ ते संदसि सिंधीअ में शाइरी मौजूदु आहे। संदसि शाइरीअ ते तमामु घणियूं तहक़ीक़ूं थी रहियूं आहिनि। ॾींहों ॾींहुं हुनजे कलाम जा नवां पहलू रिसर्चर उजागर करे रहिया आहिनि ऐं नयूं तख़लीक़ूं थी रहियूं आहिनि। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह जे कलाम में तमामु घणियूं ख़ूबियूं आहिनि जिन जी जेतिरी साराह कजे घटि आहे। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह सां जुड़ियल कुझु तस्वीरूं अव्हांजे नज़र कजनि थियूं। मथी तस्वीर शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह जी दरगाह जी आहे। हेठि ॿ तस्वीरूं आहिनि मज़ारुनि जूं। सुई कंदर जे मुक़ाम में शाह लतीफ़ जे भाइरनि जूं तुरबतूं आहिनि। सैयद अब्दुल लतीफ़ वलद शाह हबीब ॿी मज़ार आहे सैयद अब्दुल रशीद वलद शाह हबीब। हेठि बि मज़ारूं ॾेखारियूं वञनि थियूं, ॾेखारण नज़र अचनि थियूं। सुई कंदर जे मुक़ाम में शाह लतीफ़ जे नाने उर्स फ़क़ीर ऐं संदसि ख़ानदान जे कनि ॿियनि फ़र्दनि जूं मज़ारूं आहिनि। सुई कंदर जे मुक़ाम लॻ शाह हबीब जे हवेली जा आसार आहिनि। ही कुझु नंढा वण नज़र अचनि था जेके शाह हबीब जे हवेलीअ जे आसारनि ते फुटिया आहिनि। ही तमर फ़क़ीर जी मज़ार आहे जेका बि लतीफ़ साईं जे रोज़े जे भर में आहे। शाह हबीब जे समा वारी जाइ आहे जिते शाह लतीफ़ जे समा वारी जाइ आहे जिते शाह लतीफ़ जी वाई ॻाई वेंदी हुई या समा थींदो हो, जिते पाण पंहिंजो राग ॻाईंदा हुआ ऐं उते ॿुधंदा हुआ, माण्हू ॿुधंदा हुआ अची। शाह लतीफ़ जो तामीर करायल शाह करीम जो रोज़ो बुरड़ी शाह करीम में मौजूदु आहे। शाह लतीफ़ जो चरगो, दंबूरो ऐं ॿियो सामान जूं तस्वीरूं आहिनि। ही शाह जे सुम्हण जो कमिरो आहे। शाह जी जेकी चारपाई नज़र अचे थी पई काशीअ जो कमु थियल आहे जंहिं ते शाह लतीफ़ जे सुम्हण जो कमिरो मथे ॾेखारियो वियो। हेठि शाह लतीफ़ जे रोज़े जो चांदीअ वारो दरवाज़ो
ॾेखारे वियो आहे। हेठि शाह जे तुर्बत जी कुलंगी ॾेखारियल आहे। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह जो कलाम सिंधी ॿोलीअ जो हिकु मयारी ऐं आला दर्जे जो कलाम आहे, जंहिंखां इनकार नथो करे सघिजे, जंहिंजे मान ऐं शान में केतिरा ई किताब लिखिया विया आहिनि, जंहिं ते तहक़ीक़ कई वई आहे। शाह लतीफ़ खे जेतिरो जेको पढ़ंदो उन जे फ़िक्र में ओतिरो वधीक इज़ाफ़ो थींदो ऐं ओतिरो वधीक बुलंद पाए जो मुफ़क़िर थी वेंदो। शाह लतीफ़ सां हमेशह टे किताब गॾु हूंदा हुआ, मौलाना जलालुद्दीन रूमीअ जी मसनवी, क़ुरान पाक ऐं शाह करीम जो रिसालो बयानुल आरफ़ीन। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह जी शाइरी खे पाण आयतूं सॼो अथऊं, जेतो बेतभायां से आयतूं आहिनि। शाह साहिबु पंहिंजे शाइरीअ खे आयतूं सॼो आहे। शाह लतीफ़ जे शाइरीअ लाइ अक्सर इहो चयो वेंदो आहे त शाह लतीफ़ जी शाइरी सिंधीअ में क़ुरान पाक जो तर्जुमो आहे। ही कुझु मालूमात हुई जेका मां दोस्तनि जी नज़र कई, उमेदु आहे तव्हांखे पसंदि ईंदी। बाक़ी शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह जे हवाले सां खोड़ सारा वीडियोस असांजे हिन यूट्यूब चैनल